बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। मैं हूं नईम रजा और आप देख रहे हैं हमारा यूट्यूब चैनल। नाज़रीन, अगर आप चाहें तो हमारे इस चैनल को आप सब्सक्राइब भी कर लें और साथ में लगे इस छोटे से बेल आइकन को भी हल्का सा प्रेस कर दें ताकि हमारी हर आने वाली वीडियो का नोटिफिकेशन आपको मिल सके और जो हम आप तक पहुंचाना चाहते हैं वो आप तक पहुंच भी सके। नाज़रीन, एक दफा एक सहाफी अपने पुराने रिटायर्ड उस्ताद का इंटरव्यू करने जा रहा था और अपनी तालीम के पुराने दौर की कुछ बातें पूछना चाह रहा था। इस इंटरव्यू के दौरान नौजवान सहाफी ने अपने उस्ताद से पूछा, सर, एक दफा आपने कनेक्शन और कांटेक्ट के ऊपर लेक्चर के दौरान इन दो अल्फाज पर बहस करते हुए इन दो अल्फाज का फर्क समझाया था। मैं उस वक्त भी कंफ्यूज था और आज भी कंफ्यूज हूं और अब चूंकि बहुत अरसा गुजर चुका है मुझे वो फर्क याद नहीं रहा। क्या आप आज मुझे इन दो अल्फाज का मतलब समझा देंगे ताकि मुझे और मेरे चैनल के नाज़रीन को आगाही हो सके? उस्ताद मुस्कुराया और सवाल के जवाब देने से कतराते हुए सहाफी से पूछा, क्या आप इसी शहर में रहते हैं? क्या आपका ताल्लुक इसी शहर से है? शागिर्द ने जवाब दिया, जी हां सर, मैं इसी शहर का हूं, यहीं रहता हूं। तो उस्ताद ने फिर पूछा, आपके घर में कौन कौन रहता है? शागिर्द ने सोचा कि उस्ताद मेरे सवाल का जवाब देना नहीं चाहता, इसलिए इधर उधर की मारना शुरू कर दी है। बहरहाल उसने बताया, मेरी मां वफात पा चुकी है। वालिद साहब घर में रहते हैं, 3 भाई और 1 बहन है और सारे शादीशुदा हैं। टीचर ने मुस्कुराते हुए सहाफी से पूछा, तुम अपने बाप से बातचीत तो करते रहते होगे? नाज़रीन, अब नौजवान को गुस्सा आया और कहा, जी मैं अपने अब्बा से गपशप करता रहता हूं। उस्ताद ने पूछा, याद करो, पिछली दफा तुम अपने अब्बू से कब मिले थे? अब नौजवान ने गुस्से का घूंट पीते हुए कहा, शायद 1 माह हो गया है जब मैं अबू को मिला था। उस्ताद ने कहा, तुम अपने बहन भाइयों से तो अक्सर मिलते रहते होगे, बताओ पिछली दफा तुम सब कब इकट्ठे हुए थे? और गपशप का अहवाल भी पूछा। अब तो सहाफी के माथे पे पसीना आ गया। नाज़रीन, उसने पसीना साफ करते हुए सोचा कि अब तो लेने के देने पड़ गए हैं। वो सोचने लगा, मैं तो उस्ताद का इंटरव्यू करने आया था मगर उल्टा उस्ताद साहब ने मेरा इंटरव्यू शुरू कर दिया है। उसने एक आह भरी, लंबा सांस लेते हुए बताया कि शायद 2 साल हो गए जब हम बहन भाई इकट्ठे हुए थे। उस्ताद ने एक और सवाल पूछते हुए कि तुम लोग कितने दिन इकट्ठे रहे थे? नौजवान ने माथे से पसीना पूछते हुए जवाब दिया, हम लोग 3 दिन इकट्ठे रहे थे। उस्ताद ने फिर पूछा, तुम अपने वालिद के पास बैठकर कितना वक्त गुजारते हो? नाज़रीन, अब तो नौजवान सहाफी बेहद परेशान हुआ और नीचे मेज पर रखे कागज पर कुछ लिखने लगा। उस्ताद ने फिर पूछा, कभी तुमने बाप के साथ नाश्ता, लंच या डिनर भी किया है? कभी आपने अबू से पूछा कि वो कैसे हैं? कभी तुमने बाप से ये पूछा कि तुम्हारी मां के मरने के बाद उसके दिन कैसे गुजरते हैं? नाज़रीन, अब तो इंटरव्यू करने वाले सहाफी की आंखों से आंसू टप टप बरसने लगे। उस्ताद ने सहाफी का हाथ पकड़ा और कहा, भाई, परेशान, शर्मिंदा या मायूस या उदास होने की कोई जरूरत नहीं। मुझे अफसोस है कि मैंने बेखबरी में तुम्हें हर्ट किया और दुख पहुंचाया, लेकिन मैं क्या करता कि कनेक्शन और कांटेक्ट आपको समझाना था, आपको कांटेक्ट और कनेक्शन का मतलब समझाना था। तो टीचर ने कहा कि लो अब सुनो, कांटेक्ट, इन 2 लफ्जों का फर्क यह है कि तुम्हारा या राब्ता
تمہارے ابو سے ہے مگر تعلق ابو سے نہیں رہا یا کمزور ہے، کیونکہ تعلق یا کنیکشن دلوں کے درمیان ہوتا ہے۔ جب کنیکشن یا تعلق ہو تو آپ ایک دوسرے کے ساتھ وقت گزارتے ہیں، ایک دوسرے کا دکھ درد بانٹتے ہیں، ہاتھ ملاتے ہیں، گلے لگاتے ہیں اور ایک دوسرے کے کام ہنسی خوشی سر انجام دیتے ہیں۔ جیسے مثال کے طور پر ایک معصوم بچے کی ماں اس کو سینے سے لگاتی ہے، چومتی ہے، بغیر مانگے اسے دودھ پلاتی ہے، اس کی گرمی سردی کا خیال رکھتی ہے۔ جب وہ چلنا شروع کرتا ہے تو سائے کی طرح اس کے ساتھ ساتھ رہتی ہے تاکہ وہ کہیں گر نہ جائے، کوئی غلط چیز کھا نہ بیٹھے، کہیں گر نہ پڑے تو اس بچے کو گلے سے لگا کر چپ کراتی ہے اگر وہ کہیں گر جائے۔ تو میرے پیارے، آپ کے باپ اور بہن بھائیوں کے ساتھ رابطے ہیں مگر آپ کے درمیان تعلق نہیں، آپ کا صرف رابطہ ہے، ان کے ساتھ تعلق نہیں۔ نوجوان صحافی نے اپنے آنسو رومال سے صاف کرتے ہوئے استاد کا شکریہ ادا کیا اور کہا، سر آپ نے مجھے آج ایک بہت بڑا سبق دے دیا ہے، سکھا دیا ہے، پڑھا دیا ہے جو میں زندگی بھر نہیں بھولوں گا۔ ناظرین، آج ہمارے معاشرے کا یہی حال ہے کہ ہمارے آپس میں بڑے رابطے ہیں مگر کنیکشن بالکل نہیں۔ آج فیس بک پر ہمارے 5,000 10,000 فرینڈز موجود ہیں مگر حقیقی زندگی میں شاید ایک آدمی نہیں۔ آج ہم صبح سویرے سینکڑوں دوستوں کو گڈ مارننگ کہہ کر بغیر خوشبو کے پھول بھیجتے ہیں، حقیقی زندگی میں ایک پھول کی پتی بھی نہیں ملتی۔ آج ہم تمام لوگ اپنے کاموں میں اس قدر مصروف ہیں اور کاغذ کے بغیر خوشبو والے پھولوں کی تصویروں سے دل بہلاتے ہیں۔ کسی عزیز کے بچھڑنے پہ چند تعزیتی الفاظ اور رشتوں کے سارے تقاضے پورے کر کے ہم سرخرو ہونے کی کوشش کرتے ہیں۔ ناظرین، ایسا نہیں، ایسے رابطے نہیں ہوتے۔ ہمیں یہ سوچنا ہوگا، دیکھنا ہوگا کہ کیا ہمارے رابطے ہیں، تعلق ہیں، اگر ہیں تو کس حد تک ہیں۔ ناظرین، اگر آپ کو آج کی ہماری یہ ویڈیو اچھی لگے، پسند آئے، اسے لائک اور شیئر ضرور کیجیے گا اور جہاں تک ہو سکے اپنے بچوں تک یہ ضرور پہنچائیے گا، ان کو ضرور سنوائیے گا تاکہ ہمارے بچوں کا آنے والا کل اس لفظ کو سمجھ سکے، رابطہ اور تعلق کو۔ ملتے ہیں ایک اگلی ویڈیو میں، تب تک کے لیے اللہ حافظ۔